यलय् संसदीय बहसय् धुँ, कुँ, सडक जाम व साइकल विषयया अन्तर्क्रिया ज्याझ्वः जूगु दु। नेपाल साइकल सोसाइटीया ग्वसालय् शनिबाः जूगु ज्याझ्वलय् राष्ट्रिय स्वतन्त्र पार्टीया प्रमुख सचेतक सन्तोष परियार, नेपाल साइकल सोसाइटीया संस्थापक लिसें पूर्व अध्यक्ष रत्न श्रेष्ठ लगायतं वायु प्रदूषण व साइकल एजेन्डायात कयाः थःथःगु धारणा तयादीगु खः। जिगु नां रत्न श्रेष्ठ, साइकल एक्टिभिस्ट, अनि नेपाल साइकल सोसाइटीया चाहिँ फाउन्डर, आः चाहिँ निवर्तमान अध्यक्ष। थ्व कार्यक्रम खास यायेगु कारण चाहिँ खास झीसं थ्व एयर पोल्युसन एकदमै हदै येँ चाहिँ येँ देशय् थन जुयाच्वंगु, अले व सडक दुर्घटना बेसी जुयाच्वंगु, अन न्ह्याबलें ट्राफिक जाम अवस्था जुयाच्वंगु अवस्था हे। थुकिया चाहिँ समाधानपाखे चाहिँ छुं झीसं जक हालां मज्यू। एक्टिभिस्टपिं र संस्था पनि छम्ह निम्ह संस्था जक हालां मगाः। अथे जूगुलिं चाहिँ दक्वसिं, स्पेसली चाहिँ संसदपाखे चाहिँ संसदय् समितिपिं नं दु र संसद नं दु, उकी प्रतिनिधि सभाय् चाहिँ थन त्याक्का वइपिं सांसदपिं चाहिँ थुके न्ववायेमाल। नाप नाप सरकार दबाब बीमाल धाःगु कथं चाहिँ थ्व कार्यक्रम उद्देश्य चाहिँ व दयेकादिसें चाहिँ थ्व कार्यक्रम आयोजना याना। नेपाल साइकल सोसाइटी, पूर्वाधार विकास संसदीय समिति व शिक्षा तथा स्वास्थ्य संसदीय समिति वायु प्रदूषण व साइकल एजेन्डा सघन सहलह यायेत वंगु मार्च 2 तारिख खुन्हु निवेदन दर्ता याःगु खः।